रहीम ऐं मुखातिब आहियां सिंध जे उन हर शऊर सां जेको डॉक्टर भी आहे, जेको उस्ताद भी आहे, जेको इंजीनियर भी आहे, जेको आम मज़दूर भी आहे, जेको वालिद भी आहे, जंहिंजा ॿार सिंध जे तइलीमी इदारनि में पढ़नि था। सवाल इहो आहे त असांजा तइलीमी इदारा सॼो साल, हीअं त कोविड आहे पर इन खां हटी करे असांजा सभु तइलीमी इदारा प्राइमरी खां वेंदे कॉलेज सतह ताईं बिल्कुलु हलन था। सोशल मीडिया, प्रिंट मीडिया उन जो सबूत आहे त हर तइलीमी इदारे जे अंदरि का न का एक्टिविटी जेका एजुकेशनल आहे, एक्स्ट्रा करिकुलम एक्टिविटीज़ आहिनि, उहे बिल्कुलु थियनि थियूं। पर जॾहिं इम्तिहान जो सिलसिलो थिए थो त असांजो हर ॿार कापीअ खे पसंदि करे थो ऐं कापीअ जे तरफ़ां उन जो रुझान वधीक आहे। सवाल इहो आहे, आया तरबियत में, पढ़ाइण में, इदारनि में या उन पॉलिसी में किथे का खोट आहे जंहिंजे करे ॿार सॼो साल पढ़ण जे बावजूद बि कापी खे पसंदि करे थो ऐं कापी करण खे फ़ख्रु महसूसु करे थो। छा असांजा जेके बोर्ड आहिनि उन जूं पॉलिसियूं या असांजो निसाब या उस्तादनि जो पढ़ाइण जो सिस्टम या वालदेन या इंतिज़ामिया जेका लोकल सतह ते हिन सभिनी शयुनि खे ॾिसे थी, छा उहे सभई इदारा फेल थियनि था? जॾहिं इम्तिहान थियनि था त असीं सभु कापी जे तरफ़, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया सभु इहा शइ रिपोर्ट कनि था त सिंध जो नौजवान तबिको जेको प्राइमरी खां वेंदे कॉलेज सतह ताईं आहे, उहो कापी कल्चर सां तमामु घणो ॻंढियल आहे। मां चाहियां थो त सिंध जे हर तइलीमी इदारे में कापी खे ख़तमु थियणु खपे। बोर्ड जा जेके इम्तिहान आहिनि उन्हनि खे अञा वधीक बहितर करणु खपे ऐं इंतिज़ामिया उन जे अंदरि हिकिड़ो कलीदी किरदारु अदा करे। हींअर मौजूदा वक़्त में उहो वक़्तु हुयो त तइलीमी इदारनि जे ॿाहिरां जॾहिं कापी कल्चर हुयो त तमामु घणी रश हूंदी। हाणे कापी जो नओं ऐं जदीद तरीक़ो हीअ मोबाइल आहे, त उन जे लाइ तइलीमी इदारनि जे अंदरि जेमर लॻाया वञनि जे इहो सिस्टम बि बंदि थियो वञे ऐं इंतिज़ामिया इन सभिनी हवाले सां पंहिंजो मुअसर किरदारु अदा करे। निसाब खे हिकु दफ़ो ॿीहर तरतीब ॾिनो वञे, बोर्ड जा जेके इम्तिहानी सिरिश्तो आहे उनखे हिकु दफ़ो ॿीहर ॾिठो वञे, त मां सम्झां थो त मेरिट खे बहितर करण जे लाइ असांखे कापी कल्चर खे ख़तमु करणो पवंदो। जेकॾहिं असीं कापी कल्चर खे ख़तमु करण में नाकाम वियासीं त सिंध जा नौजवान हमेशह मेरिट खां महरूम रहंदा, हमेशह उन्हनि खे सिफारिश जी, पैसनि जी ज़रूरत पवंदी त उहो पंहिंजे लाइ नौकिरी वठी सघनि। पाकिस्तान ज़िंदाबाद।